अर न्यू बोली, नहाणे धोणे जल पीवण तै शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। मेरे ब्रह्म रूप भगवान चरण ते निकली गंगे मात पिया। नहाणे धोणे जल पीवण ते शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। ओ ब्रह्म रूप भगवान चरण ते निकली गंगे मात पिया। नहाणे धोणे जल पीवण ते शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। गंगा माँ धरती पे क्यूकर आई? दुनिया में दो राजा, एक सूर्यवंशी, एक चंद्रवंशी। जो यादव कुल बैठा है, ये चंद्रवंशी है। भगवान श्री राम सूर्यवंशी थे और सूर्यवंशी का एक राजा, उसी का कुणबा गंगा माँ को लेके आके बता दिया। ये सूर्यवंशी राजा सगर, सूर्यवंशी राजा सगर, जिसके बेटे 60,000। अश्वमेघ यज्ञ करा राजा ने, जिसमें जुड़ गया सब संसार, जिसमें जुड़ गया सब संसार। ए श्याम वर्ण घोड़ा पकड़ा, तांबे के दिए अक्षर धारे। घोड़ा पकड़ा इंद्र ने जा, बांधा कपिल मुनि के द्वार, बांधा कपिल मुनि के द्वार। घोड़ा पकड़ा इंद्र ने जा, बांधा कपिल मुनि के द्वार, बांधा कपिल मुनि के द्वार। अरे घोड़ा बंधा देख लड़कों ने, घोड़ा बंधा देख लड़कों ने, दी मार ऋषि के लात पिया। नहाणे धोणे जल पीवण ते शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। राजा सगर, 60,000 बेटे, अश्वमेघ यज्ञ करया, घोड़ा छोड़ दिया, किसे में आसंग हो तो रोक लो। वो घोड़ा पूरी धरती पे फिर गया, सारी धरती जीत ली। इंद्र ने सोचा कि यो घोड़ा इब स्वर्ग लोक में भी आवेगा। घोड़ा पकड़ के कपिल मुनि ऋषि के आश्रम के बाहर बांध दिया। मुनि जी तपस्या में बैठा, वे लड़के घोड़े को ढूंढते ढूंढते आए और एक लड़के ने आके कपिल मुनि की कड़ में लात मार दी। ऋषि की झुंझला के आंख खुली, के कहानी बनी, के बता दिया। अरे फेर ऋषि की आंख खुली, फेर ऋषि की आंख खुली, सबका ढेर बनाया। अंशुमान सगर का पोता, कुणबा टोहण आया, कुणबा टोहण आया। अंशुमान सगर का पोता, कुणबा टोहण आया, कुणबा टोहण आया। ये चाचा ताऊ मरे देख के दिल मुक्ति को चाह्या। गंगा जी ते, गंगा जी ते मुक्ति मिल जा, भेद गरुड़ ने लाया, भेद गरुड़ ने लाया। और गंगा जी ते मुक्ति मिल जा, भेद गरुड़ ने लाया, भेद गरुड़ ने लाया। ओ अंशुमान तपस्वी बन गया, ओ अंशुमान तपस्वी बन गया। ओ सुनी गरुड़ की बात पिया। फिर नहाणे धोणे जल पीवण ते शुद्ध हो जाता। मुनि की कड़ में लात मार दी। कपिल मुनि की आंख खुली, जिधर को भी देखता है, सबका ढेर बना दिया, सब जला के भस्म कर दिए। मेहरबानो, अंशुमान सगर का पोता था, कुणबा टोहता टोहता कपिल मुनि के आश्रम के आगे देख्या, 60,000 कंकाल तंत्र जले पड़े हैं। बैठ कर रोने लगा। एक गरुड़ पक्षी आया, हाथ जोड़ के गरुड़ देव को कहता है, देख्या होगा कदे, जब कोई माणस मरता है तो गरुड़ पुराण बांची जाती है। लोगो, वो गरुड़ बताता है कि इनकी मुक्ति कैसे हो, कि इनकी मुक्ति तब हो जब गंगा जी खुद चल के मृत्यु लोक पै आवे। अंशुमान तपस्वी बन गया, सुनी गरुड़ की बात पिया, नहाणे धोणे जल पीण तै शुद्ध हो जाता गात पिया। कौन लेके आया, क्यूकर आई गंगा? कैसे? बेटा रे। ए चार पीढ़ी, चार पीढ़ी करी तपस्या। चार पीढ़ी करी तपस्या। फिर पीढ़ी पंचम आई। भागीरथ ने जन्म लिया, उसने भक्ति में लो लाई, उसने भक्ति में लो लाई। अरे भागीरथ ने जन्म लिया, उसने भक्ति में लो लाई, उसने भक्ति में लो लाई। ए विष्णु बोल्या गंगा जी ते, ए विष्णु बोल्या गंगा जी ते, मृत्यु लोक की लो राही। गंगा बोली विष्णु ते, अरे गंगा बोली विष्णु ते, बता कुण ओटे मेरी राही, बता कुण ओटे मेरी राही। गंगा बोली विष्णु ते, बता कुण ओटे मेरी राही, कुण ओटे मेरी राही। फिर शीश झुका तुम्बी में ओट गया। ए शीश झुका तुम्बी में ओट गया। ओ त्रिलोकी का नाथ पिया, न्हाणे धोणे जल पीवण ते शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। ओम प्रकाश फौजी साहब कारोली गांव से 500 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद। सज्जनों, विष्णु कहते हैं, हे गंगे, मृत्यु लोक की लो राही। गंगा बोली विष्णु ते, बता कुण ओटे मेरी राही? फिर शीश झुका तुम्बे में ओट गया, त्रिलोकी का नाथ पिया। बोलो शंकर भगवान की जय। यहां हाथ जोड़ के गंगा माता कहती है कि प्रभु, ये धरती के माणस बड़े गंदे हैं, ये पाप करेंगे अर मेरे में आके नहावेंगे, इनके पाप धुल जांगे, इनके पाप ओट ओट के मैं गंदी हो जाऊंगी, मेरा उद्धार क्यूकर होगा? शंकर भगवान ने कहा, हे गंगे, धन्यवाद बेटा, तू चिंता ना कर, 12 साल में जहां तीनों नदियों का संगम हो, वहां कुंभ का मेला लगेगा। और ये लोग, ये मृत्यु लोक के लोग पाछे नहावेंगे, पहले मेरे अघोरी भगत नहावेंगे। और वे अघोरी तेरे सारे पाप को अपने अंदर ग्रहण करके, हे गंगे, तुझे फिर दोबारा पवित्र कर देंगे। ये रागनी हरियाणा के बड़े सुप्रसिद्ध सांगी हुए धनपत सांगी। लोगो, जात तो मुसलमान का था। एक बूढ़ा न्यू बोला, वा धनपत, रागनी तो बड़ी सुथरी गाई तन्ने म्हारे धर्म की, पर न्यू बता, तू कदे गंगा जी नहाया है? बोला, हाँ साहब, मैं नहाया हूँ। बोला, न्यू बता, तू क्यूकर क्यूकर गंगा जी जा है? आखिरी कली में भेद खोल्या सांगी ने, सुनिए क्या लिखा। रोहतक तै 2 कोस पर, गुरु गंगा बह सुनारी में, गंगा बह सुनारी में, रोहतक तै 2 कोस पर, गुरु गंगा बह सुनारी में, गंगा बह सुनारी में। ए 7 कोस पे बेरी आली, 7 कोस पे बेरी आली, हम खिदमत रहे तुम्हारी में। रोहतक तै दिल्ली तक मोटर, आगे रेल सवारी में, आगे रेल सवारी में, रोहतक तै दिल्ली तक मोटर, आगे रेल सवारी में, आगे रेल सवारी में। मैं तो गढ़ गंगा के घाट उतर ल्यूं, गढ़ गंगा के घाट उतर ल्यूं। ओ धनपत सिंह मेरे साथ पिया, नहाने घोड़े सरसी बरते, शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। ब्रह्म रूप भगवान चरण ते निकली गंगे मात पिया, नहाने घोड़े सरसी बरते, शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। और नहाने धोने जल पीवण ते शुद्ध हो जाता गात पिया, शुद्ध हो जाता गात पिया। जोरदार ताली। रागनी अच्छी लगी तो हाथ उठा के।